थरी करी तमे आसरे और बाउसले नाव रखा छुआर मामू के ले अच्छा सा आसो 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 छुआर कोका बाबा माने आसा छुआर मौसा मौसी माने और बाउसले नाव रखा অসলটাকে ছাড়ি দৌছ छुआर ओजा आई माने आसा आसो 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 छुआर नाना मामू माने आसरे और बाउसले नाव रखा এ ছুয়ার মামু মাই তুমি আছো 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 कहाँ दिन आठवे के भाई तरफ में जानी जो কেনটা করে আবি जने जने की जने के 5500 হই হই और जने के 5500 और बाउसले नाव रखा जने के 5500 টাকা ধরে রাখবো আহা নালে কেনটা করমা জানিছ কেনটা করমা বাবু কে নেই জিনু আমার দেশ হই হই কে পেবা জানিছ আমার ননি প্রিয়া দে গুড় করে আর বাউসলে নাও রাখা এক মা গো আর বেদিন মেডিসিন করব বাবা হ্যাঁ বাবু গো মাই গো ইচ্ছু আর বাবা কেন रही जा सकता है नदी नाम नहीं पहुंचू वाले ए ननी जत्ती भी ए बालपो का उत्सव के आसीचो ई छुआलू को बाको माने आपको মানে আছো এন্তা খুশির মুহূর্ত কেবেলে আসে সমস্ত যাক আস তোকে আসি করি থরে নাচ
रसर के लिबो बाबू माने टिके बाहर के कॉलेज हो जा आवे मां बहने मना रसर के लिबो जाई फुलरे मरना जाई फुल अठरा के कला मोटर अठरा के कला फुलरे मरना जाई फुल अठरा के कला मोटर अठरा के कला আমার কাছে দেখো তবে আমার কাছে দেখো মনো মতো যাই আমি দেব করো আহা যাই তো যাই আমি দেব করো মনো মতো আমি দেব করো
আরে আমার কলা কো নাই